सांगड़ अंदर वधंदड़ फुरियूं चोरियूं मनशियात फुरूशन क़त्ल जूं वारदातूं रोज़ जो मामूल बणिजी वियूं आहिनि। ज़िले जी अवाम में ख़ौफ़ हिरास छांइल। 2 ॾींहं पहिरियां विच शहर में फ़क़ीर इस्माइल खे हिकु दुकानदार पिस्टल या वार करे क़त्ल कयो। हुन खां पोइ टहलाणियुनि जे छोकिरे खां फुर करे उन जी मज़ाहमत ते उहो बि क़त्ल कयो वियो। हुन खां पोइ सांगड़ झोल सिंझोरो में गाॾियूं फुरनि जो सिलसिलो जारी आहे। पुलिस तमाशाई बणियल। कल झोल शहर में लोह ऐं रंग जे दुकान तां 3 नामालूम फुरू हथियारनि जे ज़ोर ते 3 लख रुपए जी फुर करे सांगड़ तरफ़ फ़रार थी विया। उन मौक़े ते बाद में पुलिस पहुची तफ़्तीश जारी करे छॾी, पर अवाम में ख़ौफ़ हिरास छाइजी वियो आहे त हीअ चोरियूं धाड़ा फुरियूं रोज़ जो मामूल बणिजी वियूं आहिनि। DPO सांगड़ काओ बि एक्शन अञा ताईं कोन वरितो आहे। ख़बर मूजिबि झोल SHO नबी बख़्श लाशारीअ खे बदिली करे उन जॻह ते नओं SHO आंदो वियो आहे। केॾी महिल इहा ख़बर वायरल थी त वॾो मुंशी मेहराब शर खे बि बदिली करे लाइन हाज़िर कयो वियो आहे। पर अफ़सोस जो अञा ताईं रुॻो ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं अवाम जेको आहे रोडनि ते वेही ॻाल्हियूं करे पई त हाणे असांजे सांगड़ में छा थींदो। कामेर GM टुंगराणी ब्यूरो चीफ डिस्ट्रिक्ट सांगड़